निंद्रा बुराई मत कीजे। आदमी के, स्वामी जी रामसुखदास महाराज कह्या करता, और आज भी प्रवचन में केवे, आदमी भलो नहीं होय नी तो बुरो ही मत करो, बस इतने में आपरो काम दिख जाए। और निंद्रा बुराई मत कीजे रे, उजड़ जावे जाने बरजे रे। तू मनुष्य जीवन है, कोई उजड़ बेवतो नहीं, जिकन थारो फर्ज हो बणे कि इने के भाई रस्तो अटकरे, वो अठीने उजड़ो है। हाँ, राजा राम जी दे रा हेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। अब एक छोटी सी बात है कि जिका भगता प्रसाद नहीं करियो है, पहली बात तो प्रसाद कुण लार रेवे हो? तुलसीदास जी महाराज बात लिखी नी कि राम भजन में आलसू, नर भोजन में होशियार, और तुलसी ऐसे जीव को तो बार बार प्रणाम। हम कलयुग रो पोरो है, प्रणाम करिया बढ़िया रेवे, क्योंकि निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच, और निवे निदर बूदलो को रेवे नदी के बीच। निवण बड़ी है, निवण करिया जिका सगळा तिरिया। आदू पंथ निवण पद मोटा, अर बिना निवण कुण तिरिया। तो हमें मारवाड़ में केवावता, ज्यारी जीमे बाजरी, वांरी बजावे हाजरी। आज पूनाराम जी हुड्डा परिवार रे ऊपर बड़ी कृपा हुई। काफी टेम नखत बना ने आत्मा याद करता और कोई भी दुख भी आपकी आवती भभूता सिद्ध दादे ने, अठे मानता ढाणियार मन थान है। और भभूता सिद्ध दादे ने याद करता जणा आपरो काम सिद्ध हो जावता। परदेस आजकल रेवणो, पर मुल्क रे मायने दुख दुबज्या आगी, याद करिया नखत बना, मने अब क्यों बारे काढ देवो नी। और तो कहीं कोई स्वामणी कर थारे छावले गवाड़े हूँ और जोत करा दूँ। जिकरे वास्ते आ बोलवा है, समय में टिप्पो लाग गयो, पहले लॉकडाउन ले बैठो, पछे कई दिन हुआ होता लाग गया। हमें आज अपन हगळा ने भेळा करिया है तन मन धन हूँ। परिवार वाला बड़ा राजी होया है कि वास्तव में मारे अठे मेहमान अठे ढाणी रे मायने आया है, नखत बना रो प्रसाद जीम्या है, जोत रा दर्शन करिया है। तो एक बार सगळा ही बड़े भाव जयकार लगाए, बोलिए भभूता सिद्ध दादे की जय हो। आछो रे मकरो समामणो, जठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो बिराजणो, बठे पृथ्वी परचा परवाड़े। दिन धूणा दिन धामणी रे, दिन दिन कळिया नाडी पा। धिन हे नाम नखतेसरो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। तो ई कलयुग रे मायने सरणा एक नखत बना रो भभूता सिद्ध दादे रे चौथी पीढ़ी रे मायने अवतार होड़ो है। भभूता सिद्ध दादे ने दुनिया माने। सिद्ध जी महाराज नवनाथ और 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया। और नवकुली रा नाग रा झाड़ा घणा ही देवनार, गोगो जी महाराज, केसरो जी, हरिराम जी महाराज, देवता घणा ही है, लेकिन भभूता सिद्ध जी महाराज चोर नाग रो झाड़ो आज भी भभूता सिद्ध दादे रो बेवे। और चोर नाग रो झाड़ो हरेक रो चाले कोनी, क्योंकि वो पेणो है, नुगरो है, बचनो पैदा होड़ो है, गुरु है कोनी। नखत बना रे दादे रे गुरु है निर्जन नाथ बाबो। और साक्षात भगवान शंकर रे रूप रे मायने मिलियोड़ा है। मादल सिंह जी सोलंकी होता जिका ने आ भभूति दीनी, भभूति में भभूता सिद्ध जी महाराज धरती माथे प्रगट्योड़ा है। और आज आ भभूति है जिकी बंटे है, भगत कोई आत्मा लेवे तो बेरे काया रा कष्ट मिटे। जद कवि कल्पना करे और कांई बातां बणे, देखो। अरे अगन कुंड में सिद्ध ऊपन्या रे दादो। अरे दादा जातर सोलंकी आरी रे सा। अरे अगन कुंड में सिद्ध ऊपजा रे सिद्ध। अरे जात सोलंकी आरी सा करे दादा सा करो। अरे गाँव बिराजर बाबो आविया रे बीरा। अरे आदुर गुण रे मालिका मो। अरे दिन रे सोलंकी सिद्ध राम रे। यो भाई। इज्जत करूं नख केस बना री, म्हारो हेलो रे संभले बेगो आय रे। अरे दीनो रे सोलंकी सिद्ध राम ने रे। अरे भगवत जी रो बाबा बैठणो रे बाबा, अरे भगवान तंबूर लगा रे। अरे भगवत जी रो बाबा बैठणो रे बीरा, अरे भगवान तंबूर लगा। अरे माता रखवाली ने मानजो रे बीरा, अरे नाते कुड़े री लाज वो। अरे दीनो रे सोलंकी सिद्ध राम।